नोटिफिकेशन। जाओ। पहुंचत रही संगवारी हो। निकाला। संगवारी हो, देखो, कौआ हेवे हमर घर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हव आप सब बने बने हो, स्वस्थ अउ एकदम मस्त हो संगवारी हो। अउ हमू मन एकदम बने बने हवन संगवारी हो। अउ संगवारी हो, गणेश माढ़े अभी 9-10 दिन हो गए, एकदम एग्जैक्टली मोर पता नहीं है, भुला गे हंव मैं, गिने विने नहीं है। तो संगवारी हो, जैसे दुर्गा माढ़थे ना, तेमे अष्टमी होथे ना संगवारी हो, ते दिन हुमन उमन होथे, त तैसने ना आज गणेश माढ़े हेवे, तेकर आज हुमन हरे संगवारी हो। अउ गड़रिया पारा में ना हो चुके हेवे, दोपहर में होइस हवे हुमन उमन ह। त अउ हमर पारा में रखाए ना संगवारी हो, तेकर पता नहीं अभी हुमन होही कि नहीं, तिही ला पता करे ल जाही परी के पापा। त अभी बस अइसने तैयार उयार होवत हे, तहन ओकर बाद निकलही संगवारी हो। त जाही बना बना के लाही वीडियो, अगर नहीं होए होही त, अगर होगे होही ना संगवारी हो, तो नहीं बन पाए संगवारी हो। त संगवारी हो, आप मन जेन जेन मन मोर चैनल में नवा हो, तेन तेन मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लेव, अउ बेल आइकन ला घलो दबा दो संगवारी हो, जेकर से मोर वीडियो का नोटिफिकेशन आप मन तक पहुंचत रही संगवारी हो। अउ लाइक, कमेंट, शेयर कर दो संगवारी हो। कौन ला लाइक करना है? तो संगवारी हो, तो तैयार चला हो गए। संगवारी हो, चला गणेश देखे जाबो। काली थोड़ा ठंडा होही। काली होही? हाँ, संगवारी हो, डीजे लगे हवे सारपी के साथ, 16 सारपी हे कही सुने हंव मैं। अउ दे। बहुत धमाकेदार मजे आने वाले हवे। अपन खाथे केरा ला मोला। तो संगवारी हो, मैं काम धाम ला आगे हंव, फिर तैयार उयार हो गया। अब फिर अभी जात हंव मैं गणेश देखे बर। एक कनी सोवत रहे संगवारी हो, एकदम गहरा नींद में गे रहे अउ महतारी बेटी जगा दिस हकन के। संगवारी हो, मैं जात हंव, मोर डुगडुगी वही खड़े हवे, मैं लात हंव, तब फिर चलथन। डुगडुगी। हाँ, गणेश देखे ला। अउ गणेश देख लाहूँ तो आप मन ला। चलो, मैं आत हंव फिर। जा, कल्टी ले। तो संगवारी हो, सुबह कन कुछ वीडियो शूट करे रहे संगवारी, मतलब कि बनाए रहे हम, जे हमर घर अब्बड़ कन ना फोटो फूटे रहिस हवे, पिहरी फूटे रहिस हवे, तेला, हाँ, मशरूम, जे मन नहीं जानत हो, ते मन मशरूम से जान लू, फूटे रहिस हवे सुबह सुबह, तेला ना टोर के सब्जी बना हंव, तो बहुत सारा निकले रहिस संगवारी हो, तेमे के थोड़ा से वीडियो बना हंव, तेला इही में डाल दूँ, तो आप मन ह देख लू संगवारी हो। अउ ये अपन डुगडुगी ला धर के आवत हे, तहन जाई। ये दे। कोन ला बुलात हस? संगवारी मन ला कहात हंव गा, दरवाजा ल खोल के रखो ऐसे कहिके। हाँ। ओ संगवारी मन दू झन बइठे ते मन ला, मैं आत हंव कहिके। दू झन बइठे वही दे। ते मन ला कहात हंव संगवारी हो, काबर कि राचर उचर लगे होही, तेकर सेती मैं कहात हंव राचर लगे होही, त फिर खोल के रखा मोर डुगडुगी, अब एक तो ब्रेक उरेक नहीं है, धस जाथे खाऊं, ऐसे कहिके। तो चलो संगवारी हो, चलथन। चलो संगवारी हो, चलथन। अब बेचारा बइला मन तो खोल नहीं सके, अउ उही मन ला कहात हे दू झन बइठे हे कहिके। ये दे, त हमन ह जाथन गेट ला खोले बर। संगवारी हो, संगवारी हो, संगवारी हो, पता संगवारी हो, हमर बइला घलो कहात होही, हमू मन ला तुंहर ब्लॉग में ले लेते नोनी हो। अतेक दिन हो गए तुंहर घर में रहत, एको दरी नहीं लेव तो ऐसे कहिके। हाँ संगवारी हो। ये दे। कहात होही। गाड़ी बइला लगी तेन जोड़ी में। एलन मोबाइल लेके जा। हो गए। बाय बाय। अच्छा से वीडियो बना के अभी आए। निकाल अब। चला संगवारी, हम चलथन। जिंदगी एक सफर है सुहाना, कल क्या होगा किसने जाना। संगवारी हो, देख सकत हो, ये दे इतना सारा पिहरी फूटे हेवे हमर घर संगवारी हो। पैरा फोटू हरे संगवारी हो, ये देखो, बहुत सारा फूटे हेवे आज ये दे। ये देखो, ये दे। एकदम छत्ता जैसे संगवारी हो, बिक्कट अकन। इनकर मन के तो ऐसी ऐस होगे संगवारी हो, देखो ये दे। मैं तो छुटकू वाली संगवारी हो, ये दे। फूल असन दिखत मस्त। संगवारी हो, मोर परी बेटा सो के उठ गे संगवारी हो। अभी सुबह के बजत हवे 7:30 होगे संगवारी हो। देखो, 7:30 बजे सो के उठत हवे, उठ के आवत हे ये दे। ए, गुड मॉर्निंग बेटा। सो के उठे साथ हंसथे संगवारी हो, स्माइल करथे मोर बेटी। हे, वही दे। तो चलो संगवारी हो, आप मन व्लॉग में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, त मैं बैठ गया अभी फोटो ला सुधारे उधारे, मतलब मशरूम हे संगवारी हो, ओला अच्छा से सुधार उधार के सब्जी बनाना हे मोला। अउ मैं तो नइ खाऊँ संगवारी हो, बाकी उही मन खाही, काम ले आही त खाही, बना के रख देथव संगवारी। तो चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो अउ वीडियो के मजा लेवा संगवारी हो। तो संगवारी हो, देखा मोर मशरूम ला, बहुत सारा होइस हवय आज के दिन हा। अउ संगवारी हो, गणेश भगवान के आरती चालू हो गए हे। देखा संगवारी हो, मैं नहा वहा के रेडी हो गए हँव, अब मैं जात हँव काम में। अभी निकलने वाला हूँ संगवारी हो, थोड़ा देर में निकल जाहूँ, मतलब खाना वाना पैक हो गया, मैं खाना वाना खा रहे, अउ मैं निकलत हूँ फिर काम में। अउ मोर मयारू बनाही मशरूम की सब्जी, फोटू की सब्जी, फोटू पिकरी की सब्जी। तो संगवारी हो, चल फिर चलथन अंदर। लो। ये देखो संगवारी हो, ये मन बनात हवय मशरूम ला। छत्ता छत्ता दिखथे संगवारी हो, छोटे छोटे करिस हवय। ये देख कैसे खात हे ला मोर परी बेटू हा, बिना नमक, बिना हल्दी मिर्चा के, अउ अइसने खात कच्चा दबावत हे। संगवारी हो, देखो कौआ आए हवे हमर घर एक ठन, अउ ऊपर में अउ आहे संगवारी हो, देखात हूँ। वही दे छत में, अउ वो कौआ ह उड़ात उड़ात भाग गे बाहर।